चलिए नमस्कार। ई चेहरा देख सकतानी, जान आ पहचान के यहाँ के मोहताज नहीं की। आ यहाँ के नाम पड़ी बसंत बिहार, जौन की यहाँ के चैनल चलेला। आ यहाँ के लगभग अगर देखल जाओ तो यहाँ के पूरा भारत में ना विदेशों के लोग भी यहाँ के जौन बात समाचार सुनेला और बहुत अच्छा भी लागेला। भैया सबसे पहले राउत स्वागत बा। बहुत बहुत स्वागत बा। बसंत बिहार चैनल के नाम हमार नाम पड़ी मंटू जी ठीक बा जी। ठीक बा बोली। अच्छा देख रउआ सब देख सकतनी, यहाँ के पहिलका एगो पत्रकार बानी जौन की जेपी भोजपुरी में जेपी शो एगो खुलल बा पटना में। एगो पहिलका यहाँ के पत्रकार बानी जौन की जेपी शो में जाके जौन की यहाँ के तहलका मचा दिल बानी। भैया कैसा लागल हो जगनी? तो जेपी यादव शो बढ़िया शो बाटे। हमनी के भोजपुरी में मान ली कि अश्लीलता से ऊपरे बाटे। अश्लीलता तो इतना बाटे भोजपुरी में, लेकिन खैर का कहल जाए, एगो बेचारू शुरुआत कइले बाड़े जेपी यादव, एक और स्पॉन्सर बाड़े और साहिब श्री बैद। तो ओमे उ लोग बुलावल लोग कहे हाली, आगे भी हम बुलावते रही लो। तो ओमे कुछ देखावल जाला से कि एकर कुछ प्रचार प्रसार हो जाओ, ताकि बढ़िया चीज बढ़िया आदमी के लगे पहुँचो। तो हमनी में तो भोजपुरी में तो मान ली कि जे भी वरिष्ठ आदमी बाटे देखे आला उ लगभग कटत गई भोजपुरी में अश्लीलता के वजह से। हमें सबसे बड़का श्रेय बाटे गायक लोग के विकास श्रेय दिया। श्रेय कुछ हमें दर्शक लोग के भी बा, जे कुछ नवगराह दर्शक बाटे लड़का टाइप के उ सुनता रहे कुछ अगड़म बगड़म गीत सुनता रहे तो व्यूज मिल जाता। ये बेरा सोशल मीडिया के जमाना बा, पहले सीडी वीडियो ऑडियो के जमाना रहे तो ऊपर सेलिंग पर जोड़ावा। आजकल व्यूज पर सब देखल जाता, रातों रात के हिट कर जाता, फिर दूसर के गीत में फ्लॉप कर जाता। तो ये से बढ़िया चीज़ के अगर प्रमोट कल जाता, बढ़िया चीज़ के देखावल जाता, तो कहीं ना कहीं ये भी विशिष्ट व्यक्ति बा भोजपुरी के एगो बहुत बड़का क्षेत्र बाटे। 30-35 करोड़ के क्षेत्र बाटे बिहार से लेकर यूपी तक। लेकिन हमनी के भोजपुरी के ऐसा कुछ आदमी बना दिले बाड़े। अब केहू के नाम लिया तो मान ली कि ओकरा बुरा लगी। एमे सबसे ज्यादा बालू गायक लोग कि कौनो एंगिल औरत के जवना तन से आदमी पैदा होता वही तन के 13 गो तन बना होता है। सब नाम धो के अंग के नाम धो के हई हेंगनी बा हई हेंगनी बा, डोरी चोली चनिया बनियान सब के नाम धरा ताटे। ये से कुछ ना कुछ भोजपुरी बदनाम भइल बा। बदनाम भइला के वजह से जेपी यादव के का नाम बा कि हमनी के एगो विशेष कर सलीलता के साथ चलल जाओ, बेहतर ढंग से एगो कॉमेडी शो बनावल जाओ जेमे लोग आलू सभे माई बहन बेटी बेटा सभे बैठ के देखो तो एक संदेश बेहतर जाई कि भोजपुरी में ऐसा भी शो चलता। 8वीं अनुसूची में संविधान में शामिल कइल गइल बा भाषा में तो एक बात चलता, लेकिन जौन मैथिली भाषा बाटे हमनी के एगो बहुत छोट क्षेत्र में बोले वाला भाषा बाटे उ शामिल हो गइल बा। ऐसे शामिल हो गइल बा कि मान ली कि ओकर जौन दर्शक बाड़े, अगर केहू तनी इधर उधर अश्लील गाना गा दिल तो दर्शक ओकर विरोध करे लागे। मैथिली भाषा के जौन कि हमनी के भाषा बिहार के भाषा बहुत कम क्षेत्र में बोलल जाला, लेकिन हमनी के जौन भाषा बाटे भोजपुरी एमे केहू अश्लीलता गा दिया था तो उहे उफान पर हो जाता। लगभग 30 गो जिला के भाषा है, मिलियन व्यूज आ जाता रे। तो अब जौन गायक भी बाड़े ओकरा का करे के बा, ओकरो तो पैसा से काम बा। हमनी के सब आदमी तो रिव्यू पर जियतानी सब, जौन भी फेसबुक हो के चाहे यूट्यूब से जौन रिव्यू आवता, अगर ना आई तो कल के मान ली चाहिए पेट्रोल गाड़ी में तेलो ना भर आई। तो वो टाइप के कंटेंट लोग के देखे वाला ज्यादा बाड़े। लेकिन अब हमरा बुझाता कि अब धीरे धीरे वो मार्शला फैशन आ संगीत नौ के पुरान होला, पुरान के नए ठीक बा। रउआ एगरी देखता नहीं कि कुछ बलेश्वर यादव के जौन गाना बाटे उ गाना पर नया नया म्यूजिक डाल के, लता मंगेशकर के गाना पर नया नया म्यूजिक, भरत शर्मा के गाना जौन बाटे, गोरिया चांद के अंजोरिया नियन तो भरतो शर्मा गौले, मनोज तिवारी एगो अपना एथी में गौले। फैशन आ संगीत ऐसा चीज़ है कि नौ के पुरान होला, पुरान के नया होला। लेकिन भैया आपका हम वीडियो हम देखते हैं, लेकिन ये जो बिहार में जो अश्लील जौन फैलल बा एकरा के रउआ जौन बा आप जौन बा रउआ विरोध करे के चाही। लेकिन रउआ अंदर जौन बा काफ़ी अनुभव बा पत्रकारिता करे के, जौन की एक रउआ विरोध ना कर पावनी। आ चोलिया ढोलिए के फेर में रउआ रहे, चोलिया ढोली के फेर में ना रह अगर बनता, अगर ऑर्केस्ट्रे वाली का बनता चाहे किनर का, ओकर
रउआ जीवन शैली देखा सकता जी, नहीं जी। अब ओमे रउआ देखे के बा कि हम का ओकरा से पूछतानी जी, जी। का ओकरा से खोजतानी जी ठीक बा वो हिसाब से जब भी कोनो हमार वीडियो रउआ देखे चाहे उ केहू के वीडियो हो गए तो ओकरा के एगो अलग तरीका से हम दर्शावे के कोशिश करी ओकर जीवन शैली देखावे एगो पत्रकार के ई होला कि उ समाज के सामने ई चीज रखे चाहे केहू किन्नर बा चाहे केहू ऑर्केस्ट्रा वाली बा चाहे कोनो भी मान ली कि व्यवसाय से जुड़ल बा ओकरा सामने का मान ली कि प्रॉब्लम आवता उ के गनी से उमे चल पावतिया के गनी से सर्वाइव करतिया ये सब चाणी वाली लेडीज के बारे में कह दिएगो चाणी वाली लेडीज के बारे में ऑर्केस्ट्रा वाली बिया माने चाड़ी कावत अच्छा जौन की पलानी में बेचारी रहतारी हाँ। तो ओकरा के देखावल गई ऐसे कि कोई के जवानी में देखो कितना दीवानगी रहे लोग के भी दीवानगी रहे लेकिन वो कहीं ना कहीं जवानी में अपन बुढ़ापा के ना सोच लिया नहर पर बसल बाड़ी जौन की पलानी में बाड़ी वो पलानी दूसरा के केहू मनी गुजर बसल तो कौनो खबर बनावे में कोनो प्रॉब्लम नहीं है केहू के भी रोगा बनाए ठीक बा हम तो वही जी मान ली कि मुजफ्फरपुर चतुर्भुज एगो स्थान है जहाँ पे मान ली कि एथी होला तवाइफ लोग। सेक्स वर्कर बाड़ी उई जी जाके हम वीडियो बनौले रही वीडियो कोनो खराब थोड़े बा उई के देखावल जाता एथी कहल जाता अब रउआ पूछे के बा का ओकरा से पूछे के चाहता नी ठीक बा तो बहुत आदमी के पूछे के तरीका अलग अलग बा रउआ एथी के लगे का परोसे के चाहता नी ठीक बा ऊपर सब अलग अलग दृष्टि बाटे केहू के वीडियो बनावे में कोनो प्रॉब्लम नहीं है प्रॉब्लम ई बा कि रउआ पूरा वीडियो देखी ओसे निष्कर्ष रउआ का निकल के आवता ठीक बा ई ओमे मायने रखे